મોડાસાના મેડાસણ ગામના ઐતિહાસિક તળાવે જિલ્લામાં પ્રથમવાર ગંગા આરતીનું ભવ્ય આયોજન કરવામાં આવ્યું હતું શ્રાવણ માસની ઉજવણીના ભાગરૂપે મેડાસણ યુવક મંડળે આ કાર્યક્રમનું ભવ્ય આયોજન કરવામાં આવ્યું હતું વારાણસીથી આવેલા બુદેવોએ વૈદ્રિક મંત્રોચ્ચાર સાથે કરી આરતી કરી હતી અને એક હજારથી વધુ આ આરતીમાં જોડાયા હતા હિન્દુ સંસ્કૃતિમાં શ્રાવણ માસનું વિશેષ મહત્વ છે આ માસ શિવભક્તિ અને શિવ તત્વમાં લીન થવાનો એક માસ ગણાય છે ત્યારે અરવલ્લી જિલ્લામાં શ્રાવણ માસના પવિત્ર અવસરે ભક્તિ ભાવના અને દિવ્યતાનો એક અદ્ભુત સંગમ મોડાસાના મેઢાસણ ગામે જોવા મળ્યો છે મોડાસા તાલુકાના મેઢાસણ ગામે આવેલા અતિ પૌરાણિક રામેશ્વર મહાદેવ મંદિરે એવી ભવ્યતા સર્જાય છે કે જાણે હરિદ્વારનો પાવન ઘાટ અહીંચ ઉતરી આવ્યો હોય શ્રાવણ વદ નોમના સંધ્યાકાળે ગામના ભાગળ તળાવ કિનારે બનારસના વિદ્વાન ભૂદોએ વૈદિક મંત્રોચ્ચારો સાથે ગંગા આરતીનો અલૌકિક દ્રશ્યો જયઘોષ વચ્ચે દીવડાની મહાઆરતીમાં જોડાયેલા શ્રદ્ધાળુઓએ એવો અનુભવ કર્યો હતો કે જાણે વારાણસીના ઘાટ પર બેઠા હોય દરેક દીવડો જાણે ભક્તિનો જ્યોત બની આકાશમાં દેવાદિદેવ શિવને પ્રણામ કરી રહ્યો હોય આધ્યાત્મિક સમારોહમાં ચૈતન્યપુરી મહારાજ પ્રવીણસિંહ બાપુ સરડોઈના ભરતનાથજી મહારાજ પાલનપુર આશ્રમના કથાકાર પરમેશ્વર દીદી ટીંડીસર મહાદેવના નિષ્કલંક મહા મહારાજ સહિતના સંતો મહંતોની ઉપસ્થિતિએ માહોલને વધુ પાવન બનાવી દીધો હતો आज में मेंसर गांव में माँ गंगा की भव्य महाआरती का आयोजन रखा गया था श्री रामेश्वर महादेव के मंदिर के समीप में जहाँ पर इस गांव के लोगों ने माँ गंगा की भव्य महाआरती के दर्शन किए ऐसी आरती जिसके दर्शन आप लोग ने किए हैं इसका नाम हम सिर्फ आरती से नहीं कह सकते ये हमारे सनातन धर्म की एक संस्कृति है परंपरा है जिसको आज यहाँ के लोगों ने यहाँ के भक्तों ने शिव भक्तों ने दर्शन किए हैं और हम माँ गंगा की आरती का प्रचार प्रसार पूरे भारतवर्ष पूरे विश्व में कर रहे हैं जैसे कि गुजरात में महाराष्ट्र में गणेश उत्सव के रूप में माँ गंगा आरती को हम प्रस्तुत करते हैं बंगाल साइड जब हम लोग जाते हैं तो उसको नवरात्रि के उत्सव में माता रानी की आरती के स्वरूप में माँ गंगा की आरती को हम प्रस्तुत करते हैं कि हमारी जो काशी की परंपरा है वो देश के कोने कोने तक पहुँचे और हमारा जो देश का गौरव है वो पूरे विश्व में जाए और वहाँ के लोग कोने कोने से आकर हमारे काशी में हमारे भारत की संस्कृति को जाने और संस्कृति को अपनाए इसी इस के माध्यम से हम लोगों ने यहाँ पे आज आठ नौ प्रकार की आरती से सब पांच ब्राह्मणों द्वारा आरती किए सर्वप्रथम हमने शंखनाथ से आरती प्रारंभ किया शंख के बाद उपरांत हमने माँ गंगा की महादेव की अगरबत्ती से आरती की उसके उपरांत हमने धूप आरती किया धूप आरती के बाद हम महाआरती कहते हैं जैसे उसका हमने भगवान को दर्शन कराया उसके बाद हम नाग आरती से भगवान की आरती किया हमने उसके बाद पुष्प आरती हुई पुष्प आरती के बाद चमर आरती हुआ चमर आरती के बाद फिर घोष के साथ बड़े ही उल्लास से इस गांव के लोगों ने आप ऐसा दिखाएंगे यहाँ की भीड़ बड़े ही भाव से बड़े ही प्रेम से माँ गंगा की आरती के दर्शन किए और अपने जीवन को तार्थ बनाए हम यही अनुरोध करेंगे इस न्यूज़ चैनल के माध्यम से हमारी आवाज़ जहाँ तक पहुँचे जहाँ तक भी जाए वहाँ के लोगों से यही अनुरोध है यही निवेदन है कि आप लोग के शहर में गांव में कस्बा में किसी भी प्रकार का अगर ऐसा धार्मिक अनुष्ठान होता है तो आप वहाँ पे जरूर भाग्यशाली बने वहाँ पे ज़रूर अपनी भाग्यता प्रकट करें क्योंकि जब हमारे जन्म जन्मांतर के पुण्य उदय होते हैं तब हमें ऐसी आरती ऐसी आयोजन का हिस्सा बनने का मौका मिलता है <laughs> तो यही अनुरोध करेंगे कि आपके किसी भी क्षेत्र में ऐसा अनुष्ठान हो तो आप वहाँ पर जाके अपने जीवन को इसी के साथ मैं अपनी वाणी को विराम दूंगा न पार्वती पता हर हर महादेव